रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के तहत में ग्राम पंचायत डूमरपाली में विकसित भारत अभियान संकल्प यात्रा के शिविर के आवाज हर आज गतिमान रहिस हे, जहां विकसित भारत अभियान के तहत में केंद्र सरकार के गारंटी योजना ला जनहित में घलो मंच के माध्यम ले घलो साझा घलो करिन हे, जहां विकसित भारत अभियान के तहत में केंद्र सरकार के उज्ज्वला योजना, आवास योजना, आयुष्मान भारत, विकसित भारत, महिला बाल विकास योजना सहित जनहित के आयोजन ल घलो समावेश करिन हे। विकसित भारत अभियान के तहत में संकल्प यात्रा ठौर में मेरी गोठ मेरी जुबानी के तहत में ग्रामीण जन मन अपन अपन केंद्र सरकार के जनहित योजना ल घलो मंच के माध्यम ले साझा करिन हे। विकसित भारत अभियान के तहत में जनप्रतिनिधि, ग्रामीण जन, महिला, पुरुष और पंचगढ़ समस्त ग्रामवासी विकसित भारत अभियान के तहत में शिविर स्थल ठौर में उपस्थिति ल दिन हे, जहां केंद्र सरकार के योजना ला आज मंच के माध्यम ले साझा घलो करिन हे। विकसित भारत अभियान के तहत में पुसौर विकासखंड के जम्मो गांव में विकसित भारत संकल्प यात्रा हर घलो चलितमान हावे, जहां पुसौर विकासखंड के सब्बो विकासखंड में आज विकसित भारत अभियान के तहत में ब्लॉक के कर्मचारी अधिकारी के घलो मौजूदगी हर घलो देखा जात हे। मंच के माध्यम ले आज जनहित में केंद्र सरकार की योजना ला, गारंटी सरकार के योजना ला साझा करत हे, जहां विकसित भारत संकल्प यात्रा के आयोजन हर आज प्रतिसाद मिलत हे, जहां आयोजन ठौर में विकसित भारत अभियान के तहत में मंच के माध्यम ले रंगारंग कार्यक्रम के आयोजन ल घलो छोटे-छोटे ननिहाल बालक बालिका द्वारा म प्रस्तुत किया जात हे, जहां केंद्रीय सरकार के जनहित योजना ला आज मंच के माध्यम ले विकसित भारत अभियान के तहत में अपन अपन मेरी कहानी मेरी जुबानी के तहत में गोठ ला घलो साझा करे हें, जहां विकसित भारत संकल्प यात्रा के आगाज ह संपूर्ण भारत में आज चलितमान हे, जहां केंद्र सरकार, मोदी सरकार के गारंटी योजना के जानकारी ला जनहित में घलो अवगत कराए जात हे, जहां ग्राम पंचायत डूमरपाली में महिला बाल विकास और आयुष्मान भारत, स्वास्थ्य विभाग, उज्ज्वला गैस और प्रधानमंत्री आवास योजना जैसे अहम बिंदु ला मंच के माध्यम ले साझा करिन हे, जहां ग्रामीण जन के भारी उपस्थिति में विकसित भारत अभियान के तहत में गति हर चलितमान हे, जहां आने वाला समय में केंद्र सरकार के जनहित योजना से हर कोई नागरिक लाभान्वित हो सके। केंद्र सरकार के पहल हर आज जनहित में अपन मुहिम ला लेकर के आज जो ग्राम पंचायत डूमरपाली में विकसित भारत संकल्प यात्रा के आज शिविर लगे, तो एकर बारे में बताओ कि आयोजन कैसे लगिस आप मन ला? आयोजन बहुत बढ़िया रही, जो पुसौर ले आए रही हमन के अधिकारी, जो जोनल साहब है, जनरल साहब है सब, हाँ। और जो हमारे गांव के सरपंच मेंबर सब जो है, जितना भी बाहर जो अधिकारी रही, सबके धन्यवाद करत हन। हाँ। जो हमारे गांव डूमरपाली में अतकी बढ़िया भारत संकल्प विकसित भारत जो यात्रा निकले रही, तो आज हमारे डूमरपाली में बहुत बढ़िया संपन्न होइस। ठीक। जो मैं सभी अधिकारी मन के मैं धन्यवाद दे।